ओकर अतका स्ट्रगल करिस, 17 साल, 16 साल, जब ओकर गोल्डन टाइम आइस, ओकर पीक टाइम आइस, तब भगवान भी इतना अन्याय करे हे ओकर संग, हमर संग। एकर बारे में कितना भी बोलो कम है। और आज वो रहतीस तो बहुत कुछ करतीस, फिल्म जगत बर, पार्टी बर बहुत आगे बढ़ातीस। ओकर बहुत सपना रहिस हे कि मैं फिल्म विकास बर भी बहुत काम करों, छत्तीसगढ़ के कला संस्कृति बर भी बहुत काम करों, पार्टी बर भी बहुत काम करों। अपन हर काम ला बहुत ही निष्ठा से, समझदारी से आगे बढ़ाए वो। राजेश जी के नहीं रहे के बाद पार्टी के कितना सपोर्ट आपके परिवार के साथ है? पार्टी से उम्मीद है कि पार्टी समझथे सब चीज ला, काबर कि मोर पति देव शुरू से लेके अंत तक सिर्फ पार्टी बर ही शहीद होए। तो पार्टी से उम्मीद बहुत है कि पार्टी हमर अच्छा सोची, हमर बारे में सोची, हमर अच्छा करी। पार्टी से उम्मीद ये है कि वो मोर जेन पति देव है राजेश अवस्थी, तेकर सपना ला साकार करे बर, ओला आगे बढ़ाए बर, ओकर नाम ला यथावत रखे बर मोर सपोर्ट करी, मोर फेवर करी और मोला अच्छा दायित्व दिही, जेकर से मैं ओकर नाम ला, ओकर सपना ला पूरा कर सकूँ छत्तीसगढ़ में। और मैं खुद अपन पति के सारा सपना, सारा ओकर जे इच्छा रहिस हे, तेला सपना ला पूरा करना चाहत हूँ। अब मोर जिए के एक महत्व है, एक जब तक मैं जीऊँ। मैं देखता हूँ कि राजेश जी के नहीं रहे के बाद आप लोग, मैं कई बार बीजेपी कार्यालय में देखे हूँ, बहुत सारे लोगन से भेंट मुलाकात करत देखे हूँ। सिर्फ अभी आश्वासन ही है या फिर कोई बात आगे बढ़ पाइस? बात तो बहुत होइस कि नहीं, नहीं, राजेश जी हमारे लिए बहुत कुछ करे, हमला कुछ करना है, हमार बारी है, लेकिन कहीं अभी दिखे नहीं है कुछ चीज अभी होवत ऐसे। आप सही कहाथव, अभी तक आश्वासन तो मिले है कि कुछ अच्छा करी, पार्टी ला आप मन के चिंता है, आप बर अच्छा सोचत हन करके महू ला आश्वासन तो मिले है, लेकिन अभी तक ऐसे कुछ दायित्व या फिर कुछ अच्छा जिम्मेदारी वगैरह जेन भी है, वो तो पार्टी तय करी कि का दिही, नहीं दिही, ये सब पार्टी। लेकिन मैं तो अपन पार्टी ला एक परिवार मान के चलत हूँ और भौतिक रूप से भले ही मोर संग नहीं है, लेकिन हर सांस में, हर समय, हर सेकंड मोर संग, मोर बच्चा मन के साथ है। हर सुख में, हर दुख में, हर आंसू में मोर साथ है। और मैं हमेशा एक ही आवाज आथे कि तैं अकेला नहीं हस, मैं तोर संग हूँ, तैं आगे बढ़, मैं तोर साथ हूँ। बस यही चाहना है मोला कि पार्टी मोला कुछ जवाबदारी अच्छा दे, जेकर से मैं अपन सपना, अपन पति के सपना, अपन बच्चा मन के जिम्मेदारी सब पूरा कर सकूँ।